मुस्तफा तुम पे करोड़ों दुरूद सादिक बजरो खुशा तुम पे करोड़ों दुरूद तैयबा के शम्सो दुआ तुम पे करोड़ों दुरूद सलातो सलाम अलैका या रसूलल्लाह وعلى آله وصحبه يا نور الله إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا مولانا محمد وعلى آل سيدنا مولانا محمد وصحبه وسلم السلام عليكم ورحمة الله صلى الله عليه وسلم سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين نعرة تكبير जश्न ईद मिलादुन नबी जश्न ईद मिलादुन नबी सरकार क़यामत मरहबा दिलदार क़यामत मरहबा आका क़यामत मरहबा दाता क़यामत मरहबा शर्माना छोड़ो मरहबा जरा ऊंचा बोलो मरहबा दीवानो झूम के बोलो मरहबा सब झूम के बोलो मरहबा आमदे मुस्तफा मरहबा मरहबा आमदे मुस्तफा मरहबा मरहबा लब्बैक लब्बैक या रसूल अल्लाह